शॉपिंग मॉल को जीवा नुआ नुआ ड्रेस किनि आनिबा तापरे पिकनिक करिबाकु माछ कोन जिला बुका माछ कोन अरे बनी खा आज पर संडे करछिबी আমাদের समय अछि चलबे शॉपिंग मॉल को ठीक अछि आज আমাদের ফুল টাইম अछि आज दिन सारे चाड़े छाड़े बोली एन्जॉय करि नै ता आली दिना चांदीबा आइसक्रीम खाइबाकु मते आइसक्रीम खाबा पई भारी भाले लागे ना आइसक्रीम खाइले तो ठंडा हिबो चांदीबा गुपचुप खाइबाकु मते गुपचुप खाइबाकु भारी चलाउची देवठा हबनी चलना प्लीज आइसक्रीम खाइबा आइसक्रीम खाइबिनी ताहले तो आइसक्रीम खाइबिनी चलना प्लीज प्रभु ना कहाय की কথা अरे माँ भूमिका तू एठी मु तते गां सारा गिरी कोची बोलुछ ये तो सांग मान तू फोन करछ किलो इच्छा मौसा हालो माँ भूमिका तमे ठिकाने पे आसीछ आलो माँ भूमिका तते गटे कथा कहबा तिलालो सेति पई तते मु कहतुथिली मते कण कहबा के चाहछ शीघ्र कह कहिलो बा निश्चय कहबी अरे कहबा पई आछि जेते बेले न कहि कोन छाली दिबी कथा कोन के माँ भूमिका तते गटे पर्सनल कथा टी कहबार आ मो पाकु टिका मोर तो सांग मान सुनिबेलो आ मो पाकु कथा कोन के भूमिका एई हम प्रभु राम किलारी तोते देखिला दिन तो पूरा पूरी पागल हो जाइछिलो तो रूपरे की जादू छि के जाने तोते देखिला दिन दो ता चाती भितरे उतु निया दौड़छ दी बाल्टी पानी डालनी तो थाबी निया निबलानी माने तोते देखिला दिन पूरा पूरी पागल हो जाइछिलो बाया कुकुर बले हो जाइछ माने तोते भलो पाउछ तोते लव करछ तोते प्रेम करछ तोते इश्क करछ तोते मोहब्बत करछ ई मिछा एकला दिस प्रमेला किनी आलो मा भूमिका रागुछु काई किलो आलो जोटा सत्य कथा सेके कहली मु सत्य कहिछलो मा भूमिका एई हम प्रभु राम किलारी बहुत भलो लोक मो कथारे राजी हे कि चल से तोते रानी कर खिलो किलो से तोते रानी कर खिलो खिबो पर मिछा बडा हां मिछा बोले भाबला कणा से प्रोग्राम केले का खाइ दिबी फलले कहती ए जगह से जाओ ना खले दत्तर मारी तो कल के लाल कर दिबलाल आलो मा भूमिका ये रागुछु काई किलो रागिनी प्रभु राम किलारे तो पाकु पठैछि सेते पे आसीछि आलो मा भूमिका मो सत्य कहछिलो ना एई प्रभु राम किलारी तोते देखिला देटू पूरा पूरी पागल हो जाइछ माने तोते देखिला देटू जेते सेते बेले तोरी कथा मते कहत बोलो खाइले तोरी कथा सोइले तोरी कथा बसिले तोरी कथा उठिले तोरी कथा झाड़ा गले तोरी कथा आ एथि गले भी तोरी कथा मते कहत ए जगी के बा कोन कहतु आक दोनो दुइटा लाज सम लागले पुडा एमिति कहउची ए जगने का बुडा कोन कहला हां तू मते दबु कोन दुइटा दबु दुइटा चारि पांच टा गुडा दुइटा ए बुडा हां एमिति तो भाई खोटा मेरे में रखलाउनी एटारे जाउती ने गुच्चा करे किया आले लुण लगा सुकुआ लाज काई के लागि बोलो नहीं लाज काई के लागि मु कोन भूल बाल कहछि मते लाज लागि अरे जोटा सत्य कथा सेटा कहली अरे बेरे कोन कहलो बेरे दुईटा दबो मते कोन दबो रकिता तू दबा दरकार नाही तो काम को दबो हां सला सुकुआ नाच माने अले हंड्रा छडी भूमिका तोर टिके रूप अछि बोली ए मिछ मानती के नाली आखि देखो चुबियो तोर टिके जौन बन अछि बोली ए मिछ मते डरो छु नाइ रे तमे माने ए मिछ बुडा कोन करिबो रे तुमे छो पिने दे कि मते दादागिरी देखु तो ए मिछ मानती नै मिछ मते डरो कि कोन करिबो रे नै रे तुमे माने कोनटा करिबो के ये पूरे का पानी दे देना आरे बेसी छाड़ के
বেশি মডেল তো লাগছাম ও কটা Soy la que Soy la. Soy un trato de su pana chipile y curaco. Call center de Marilori. Call center de Marilori. Tú estás pusfasta, ¿sí? Un trato de su pana chipile y curaco. Tu marco. Para cabello. Mora mamá. Toma por el chema de cuchonne de. Toma mamá de tonne y de ti. কি কাটি পাইতে গেছি কি তো মন ইচ্ছা তিন মিনিটের ছবি আমি কি কুপু কাপো মারিল আমি পুরা লোক বলি বঞ্চি গলি যদি বেন্ডি আপিলা হেইছিলে আর ওপর পুরা চুনা হেজি জানতা ইয়েস এমনি মারিব কি রে হন্ড্রা চন্দি শুক্র রাখিবি নেগি ক তুমি মানে ঝিও পিলা নুহ রে তুমি মানে ঝিও পিলা নুহ তুমি মানে হচ্ছ কোটাই আইটেম ইয়েস সোলা হন্ড্রা চন্দি শুক্র রাখিবি নেগি ক তোমার টিকে দয়া দে ভাই জানি কিলো গোটিয়ে বুড়া লোককে মন ইচ্ছা তিন দিনের ঝপিলা মিশিকি মারিল ইরে সোলা ये ঝপিলা মানଙ୍କର ହାତ ଟିକେ ମୁଁ କୋଳେ ବୋଲି ଭାବୁଥିଲି ରେ ବହୁତ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଏମିତି ମାରିବ କିରେ ଓଣ୍ଡ୍ରା ତୋଡ଼ି ଶୁକୁଆ ନା ଖିବି ଲେଇଗୁଡାକ ଏ ମିଛା ଏଥର ଯା ସେ ପ୍ରୋଗ୍ରାମ ଖେଳେ କହିଦେବୁ ମୋ ଉପରେ କାନ୍ଥି ପକେଇ ଦେଖିଲେ ସାଥେ ଦିଟା ଫୁଟେଇ ଦେବି ଏ ଗେଷ୍ଟ ଜାନା ହେଲେ ଆମ କାରେଡେନ ଖେଳରେ ପଡେ ବ୍ରେ ଆଲେ ଓଣ୍ଡ୍ରା ଚଣ୍ଡୀ ଭୂମିକା ମାରିଲ ଭଲ କଥା ଶେଷରେ ମୋ ଦୋତି କଲିକି ମାଛିକିଲ ଅଣ୍ଡା ଚଣ୍ଡୀ ଶୁକୁଆ ନାଚି ପିଲେଇ ଗୁଡାକ ତମମାନଙ୍କୁ ଧର୍ମ ସହିବନି ରେ ତମମାନଙ୍କୁ ଧର୍ମ ସହିବନି ଗୋଟିଏ ବୁଢା ଲୋକକୁ ପାଠ ଉଠେଇଛ ଆଲ ଏଇ ଅଣ୍ଡା ଚଣ୍ଡୀ ଏଇ ମିଛ ମାନ୍ତି ତୁ ହାତ ଉଠେଇ ତୁ କିଛି ଭଲ କଲୁନି সময় আসিব সেই দিন তো অপেক্ষা কর এই মিথ্যা মানটি সেই দিন তোর কোন অবস্থা করব সেদিন বুঝি পারিব গোটিয়ে বুড়া লোক হাত উঠেছ না দেখি নেবি তো মতে জনকু রল এ শুকুয়া নাকি রল এ বেরে মতে মারছ মিথ্যা মানতে আরে যাচ্ছে কি নেবি রে ভাই হ্যালো কি আম করছি কুড়িয়া লোক অଛନ୍ତି ঠিক ଅଛି ମମି ଆମେ ତାହେଲେ ଆସିଛୁ କଣ ହେଲା ଦିନା ତ ମମି ଫୋନ କରିଥିଲା ନା କଣ ହଁ ଭୂମିକା ଆମ ଘରେ କୁଣିଆ ଲୋକ ଆସିଛନ୍ତି ତ ମା ମତେ ଫୋନ କରିଥିଲ କଣ ହେଇଛି ଦିନା କିଏ କରି କରିଥିଲା ଏତେ ଟେନସନ ଜଣା ପଡୁଛୁ ବୁଝିଲେ ଭୂମିକା ମାର ଦେହ ଭଲ ନାହିଁ ତ ସେଥିପାଇଁ ମା ମତେ ଫୋନ କରିଥିଲା ହଁ ଦିନା ନା ତମେ ମାନେ ଶୀଘ୍ର ଯା କୁଣିଆ ଲୋକଙ୍କୁ ଭଲ ରାନ୍ଧି ଖାଇବାକୁ ଦିଅ ତୁମ ମୁଣ୍ଡରେ ଦେହ ଭଲ ନାହିଁ ଆରେ ଶୀଘ୍ର ଯାଅ ଆମେ ତାହେଲେ ଆସିବା ଦିନା ନା ଆରେ ଏ ଦିନା ନା ଚାଲିଗଲି ମତେ ଏକା ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛି ଗୀତ ଗାଇ ଚକଲା ମାନଙ୍କୁ ଏଇ ଦୁନିଆରେ ହଜେଇ ଦେବି rum chum chumarum ka chumar rum chum chumarum ka chumar rum chum chumarum ka chumar rum chumarum ka chumar
আরে মন কুমর মাগে নাচে নাচে যায় রে মন নাচে নাচে যায় রে দিয়া লাগিছে মন রে মন নাচে নাচে যায় রে মন নাচে নাচে যায় রে মন আরে এটা কে নাম্বার ফাটাচ্ছি হ্যালো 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 আরে তুমি কে করছ হ্যালো আরে তুমি কে করছ ମୁଁ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ଦେଇକି ଚାଲିଲି তুমি କାହିଁକି ମତେ ଫୋନ କରିଛ ହ୍ୟାଲୋ ଆରେ ବାବା তুমি କାହିଁକି ମତେ ଫୋନ କରି ଡିଷ୍ଟର୍ବ କରୁଛ ଫୋନ କରିଛ ପରା হ্যালো আরে তুমি পারে গরম করি হ্যালো আরে বাবা তুমি কাহিনী মতে ফোন করে ডিস্টার্ব করছ হ্যালো তুমি কি কাহিনী মতে ফোন করে ডিস্টার্ব করছ আরে বুঝে ମୁଁ তোমার সুপার চিন্তা করছে পারে গেলা তোমার সুপার চিন্তা করছে তুমি কাহিনী মতে ফোন করে ডিস্টার্ব করছ আরে বুঝে তুমি রাখুছ কাহিকি রাত বিনি তো দেখা যাবে ମୁଁ ତୁମକୁ ଜାଣିନି କାହିଁକି ନା ହେଲେ ମୁଁ ତମକୁ ଜାଣିଛି ଭୂମିକା ହେଲେ ମୁଁ ତୁମକୁ ଜାଣିନି ତୁମେ କିଏ ତୁମେ କାହିଁକି ମୋତେ ଫୋନ କରିଛ ଆରେ ଭୂମି ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ ତମ କଥା ମତେ ଶୁଣିବି ମୁଁ ତୁମକୁ ଜାଣିନି କାହିଁକି ନା ହ୍ୟାଲୋ ଭୂମି ହ୍ୟାଲୋ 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 আরে মিষ্টি হ্যালো আরে এই মিষ্টি তুই ମୋ ପାଖରେ ଖାଇବା ଆସିଥିଲା କି ଆରେ ଭୂମି ମା ଭୂମିକା ଭୂମି ତମ ପାଖକୁ କଲ୍ କରିଥିଲି ହେଲେ କାହିଁକି କଲ୍ କରିଛ ମୋ ପାଖରେ ତମର କାହିଁକି କାମ ଅଛି ଆରେ ଭୂମି ତମେ ତ କଣ ଗୋଟେ ପର୍ସନାଲ କାମ ଥିଲା ଭୂମିକା पहले मारा नहीं मैं टोके मुझे तुझे मारना नहीं को ମୁଁ ଯଦି ତମକୁ କହିବି କିଛି ମାରିବାରନି ତ ରାଗିବନି ତ ଯାହା କହିପାରିଛ ସେଟା କୁହ ମୁଁ କିଛି ମାରିପାରିବିନି କି ରାଗିବିନି ତମେ ସତ କରୁଛ ଭୂମିକା କହିଲି ପରା ସତରେ ଭୂମି ଆରେ ଯୋଉଦିନ ମୁଁ ତମକୁ ରେଭେନ୍ସା କଲେଜରେ ଦେଖିଲି ନା ହଁ ଭୂମିକା ଯୋଉଦିନ ମୁଁ ତମକୁ ରେଭେନ୍ସା କଲେଜରେ ଦେଖିଲି ନା ଆରେ ସେଇଦିନଠୁ ମୁଁ ତୁମକୁ ମନେ ମନେ ଭଲ ପାଇବା ଆସିଛି ଭୂମିକା अरे मैं तुमको बहुत भला पाए तुमने मुझे फले बाजा हाँ भूमि तुम आई लव यू तुमने मुझे फले बाजा तुम के भी तो खाई बकु लेकिन आज हमारा नहीं अरे भूमि मेरे राज्य परिवार पड़े तू भूमिका अरे मैं तुमको भला पाए भूमिका जो दिन मैं तुमको देखी ना अरे मुझे पागल कर ଭଲ ପାଉଛି ସତରେ ଭୂମି ମୁଁ ଆଉ ସମ୍ଭାଳି ପାରୁନି ଆଇ ଲଭ୍ ୟୁ फले खानी फले रे कोची ये देखा से दादा ना तेरे तो तमारी तो बाल को लाल कर देबी मोटे फले पाइबा कष्टी हे भूमि ସତରେ ଭୂମି
तुम्हें रागी गले ना आखिरी सुंदर देखा जाता भूमिका बहुत क्यूट लागुचा सपने भूमि अरे तोर से नाली नाली ओठो अरे तोर से गोरा टकमको गालो तो अंता उनका चाली मते बोले दीवाना कर जाती भूमिका आई लव यू I hate you. अरे तोर से पूछो के गालो वाह तो চলি যাଉଛି দড়িটা না খালি বাড়িটা মারি কাছে মারি পুছু কি গেল মারি দଉଛି তো প্রেমর নিয়ার সাথী জড়ি যাଉଛି I love you তো পুছু কি গেল মারি দଉଛି তো পুছু কি গেল মারি দଉଛି তো প্রেমর নিয়ার সাথী জড়ি যাଉଛି হিরোইন তো নেই আমার আর তো পাগল কিটাকে বলো বসাই দেন এবারে পড়ি গল হিরোইন তো নেই আমার আর বড় তো পাগল কিটাকে বলো বসাই দেন এবারে পড়ি গল লাজা করি লতা মোর শুনি না प्लीज मुझे हरण करना अरे प्लीज भूमिका धरनी मते आई लव यू बोल कहि देना भूमिका आई लव यू बोल तुम बापू मैं तो तुमको पैसे खर्च करी एक कर देर पाटा करे कुछ नहीं दी तुम्हें पाटा देबे तो मारी जा ना है छोड़ जा तो तेरा ही था ये भी देख
ମୁଁ ବାପା ଭାଇଙ୍କୁ ତଳେ ଯାଇ ଭୂମି ଦେବି ତମ ବାପା ଫିରି କରି ଆରେ ସୁନା ଦାନ ମତେ ମାରି ଦେବେ ଭୂମି ଆରେ କୁହାନି ତମ ବାପା ଭାଇଙ୍କୁ ଏ ଭୂମି ବାଳ ଖବର ବାପା ଭାଇଙ୍କୁ କୁହାନି ଭୂମି भूमि ମୁଁ ତମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଇଲା ବହୁତ ଭଲ ପାଏ ଚୌଧୁରୀ ମୁଁ ତମ କଲେଜରେ ଦେଖିଛି ନା ମୋ ମନକୁ ମୁଁ ବୁଝାଇ ପାରୁନି ସତରେ ଭୂମି ୟୁ ଆର୍ ମାଇ ଫାର୍ଷ୍ଟ ଲଭ୍ ତମେ ମୋ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ ମୁଁ ତମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଇଲା ବହୁତ ଭଲ ପାଏ ଆଇ ଲଭ୍